कि किसी में भी ये हिम्मत नहीं है कि वो मुझे 1 इंच भी अपनी कुर्सी से हटाए। रिहा करो, रिहा करो। दूसरी बात ये है, रिहा करो, रिहा करो। दूसरी बात यह है कि मैंने एक दिन भी ये कोशिश नहीं की कि मैं इस कुर्सी को बचाऊं। मेरा मकसद सिर्फ़ और सिर्फ इमरान खान साहब की रिहाई है, इमरान खान साहब की सेहत है, और जो इमरान खान साहब ने ज़िम्मेदारी दी है हकीकी आज़ादी की लड़ाई की, वही लड़ाई इंशाअल्लाह ताला हम लड़ रहे हैं। और ये कुर्सियाँ जो हैं ये आती जाती है, हमने अपने मकसद पर फोकस रखना है। अच्छा सर, ये जो अगेंजमेंट आपने शुरू किया था सुप्रीम कोर्ट में खड़े होकर, जो आपने फोर्स का ऐलान किया था, इमरान खान रिहाई फोर्स, उसके बाद बहुत सारी चीज़ें सामने आई हैं कि जो आप लोग ये फोर्स लेके आ रहे हैं, तो ये कैसी फोर्स है? क्या ये चढ़ाई करेगी या ये किस तरह आप जो है ना ये लड़ाई जीतेंगे? फोर्स के नाम पे तो हमेशा यही होता है कि कोई जो है ना वो जत्था होगा जो कलाशने उठा के आएगा, लड़ेगा हुकूमत से, रियासत से। देखें, हम एक पुरअमन जदोजहद कर रहे हैं, हम एक सियासी जदोजहद कर रहे हैं। इसमें ना हम जो है क्लाशों उठाएंगे और ना ही कोई दूसरा असला उठाएंगे। इसमें हमारी जदोजहद वो अमन के दायरे में रहकर, आइन और कानून के दायरे में रहकर इंशाअल्लाह ताला ये जदोजहद जारी रहेगी। और हमारा जो इमरान खान रिहाई अमन फोर्स है उसका भी यही मकसद होगा कि अगर फ़र्ज़ करें 26 नवंबर की तरह, 9 मई की तरह, मुरीद की तरह कोई गोली चलाता है तो हमारी सीने हाजिर होंगे। हम कभी भी जो है वो मुसल्लह जदोजहद नहीं करेंगे और किसी सूरत नहीं करेंगे। हमारी जदोजहद सर, कल इमरान खान साहब को पिम्स हॉस्पिटल मुंतकिल लाया गया चेकअप के लिए। क्या पीटीआई या तहरीके तहफ़्फ़ुज़ ने पाकिस्तान को एतमाद में लिया? उस हवाले से किसी को एतमाद में नहीं लिया गया, और इस जो रिपोर्ट जारी होगी वो जाली तस्वर होगी और उस पर हमें एतमाद नहीं होगा। अच्छा सर, पाकिस्तान तहरीके इंसाफ ने, अच्छा सर, जैसे कि आपने कहा कि मैंने अपनी कुर्सी बचाने के लिए कोई कोशिश नहीं की। सर, ये जो आप एंगेजमेंट आप करना शुरू की हैं सर, वज़ीर आज़म के साथ आपकी मुलाकात, फिर आपने सिक्योरिटी के इजलास भी बुलाए, वहाँ भी आप मोहसिन नकवी के साथ बैठे, तो सर ये आपकी कुर्सी नहीं बचा सकती? सर देखें, इनकी औकात ही नहीं है यार, इनकी औकात है कुर्सी बचाना। ये अपना मैंडेट जो है वो लोगों का एतमाद नहीं बहाल कर सके, ये मेरी कुर्सी क्या बचाएंगे? सबसे पहली बात ये है कि जो हालात ये बना रहे हैं पाकिस्तान में और अपने हमसायों के साथ, तो उसका डायरेक्टली इम्पैक्ट जो है वो खैबर पख्तूनख्वा पे आएगा, और उसका जो है अल्लाह ना करे, लेकिन मुझे जो ख़दशा है उसके असरात आप जल्द देख लेंगे। पाकिस्तान किसी भी मिस एडवेंचर का मुतहम्मिल नहीं हो सकता, और मेरे ख्याल में कोई भी मिस एडवेंचर वो डायरेक्टली खैबर पख्तूनख्वा को ही अफेक्ट करेगा। तो इसी वजह से सूबे की आवाम के लिए, सूबे की हकूक़ के लिए, सूबे में अमन व अमान की बहाली के लिए ये मुलाकातें ज़रूरी थी। क्योंकि खुदा न ख्वास्ता अगर फ़र्ज़ करें वहाँ पर कुछ हो जाता जिस तरह बलूचिस्तान में हुआ है, तो फिर ये कहते कि इमरान खान साहब की हुकूमत खैबर पख्तूनख्वा में नॉन सीरियस है, वो हमसे बैठ ही नहीं रही थी, वो इन मामलात में सीरियस ही नहीं थी। तो उन मामलात को और उन मामलात इस तरह के किसी भी साने को रोकने के लिए वो मुलाकातें ज़रूरी थी। लेकिन जो इमरान खान साहब ने कहा था कि हमने जो है एक जिरगा बनाया जाए नेशनल लेवल पर, जिसमें वफाकी इदारे और वफाकी जो हमारे जाली हुकूमत ही आप कह सकते हैं उनके लोग हों, वफाकी इदारों के लोग हों, खैबर पख्तूनख्वा के स्टेक होल्डर्स हों, कबायली मशरान हो, इनका एक जिरगा बनना चाहिए जो अफ़गानिस्तान जाकर मुज़ाकरात करें और जो टेंशन बनी हुई है इस रीजन में वो टेंशन कम कर सकें। और यही डिमांड मेरी उनके सामने भी थी, लेकिन बदकिस्मती इसके लिए भी तैयार हों। हम इंशाल्लाह ब्लॉक कोड लेवल पर इसमें तैयारी में जाएंगे और इसके लिए तैयारी करेंगे इंशाल्लाह। पहले भी इस तरह की तंजीमें ISF, यूथ विंग वगैरह काम कर रही है, तो इस रिहाई फोर्स में क्या खास बात होगी? देखें, ISF जो है अपनी जदोजहद कर रही है, इंसाफ यूथ विंग अपनी जदोजहद कर रही है, इंसाफ स्टूडेंट फेडरेशन वो यूनिवर्सिटीज़ कॉलेजेस पर डिफाइन है, इंसाफ यूथ विंग जो है वो डिस्ट्रिक्ट, तहसील, विलेज काउंसिल और ब्लॉक कोर्ट्स पर डिफाइन है। हम चाह रहे हैं कि हम इन तमाम लोगों को एक प्लेटफॉर्म पर लेकर आएँ, जिनका जो बाकी चीज़ हैं वो करें जल्द से जुलूस है, लेकिन जो इस प्लेटफॉर्म पर आएंगे उनका मकसद सिर्फ़ और सिर्फ इमरान खान साहब की रिहाई होगा। और विद इन पार्टी भी काफ़ी ज़्यादा खबरें आ रही हैं कि इस पर इख्तलाफ पाया जा रहा है। बहुत से लोग कह रहे हैं कि ऐसा नहीं करना चाहिए था, ये ऐलान नहीं करना चाहिए था। इस नाम के हवाले से कहा जा रहा है बहुत ज़्यादा तहफ़्फ़ुज़ात का इज़हार किया जा रहा है। देखें, इख्तिलाफ राय हर जगह होती है और उस पर डिस्कशन होती है। हमारी जमहूरी पार्टी है, बादशाह तो है नहीं कि जो है एक बंदा फैसला करे और वो
مسلط ہو. تو پولیٹیکل کمیٹی میں 2 دفعہ اس پر ڈسکشن ہوئی, 1 دفعہ اور بھی ہوگی انشاءاللہ تعالیٰ, اور مجھے یقین ہے کہ ڈسکشن کے بعد اس کے پازیٹیو بتائے جائیں گے. اور یہ رہائی فورس کب تک اس کو مکمل کر لیا جائے گا؟ یہ کتنے فیزز میں باقاعدہ طور پر یہ کام شروع کر دے گی؟ انشاءاللہ کام شروع ہے اور جلد آپ کو جو ہے وقت کے ساتھ ساتھ آپ کو پتہ لگے گا. اور آج کے حوالے سے بتائیے گا, آج کیا پلاننگ ہے آپ لوگوں کی, کب تک بیٹھنے کا ارادہ ہے؟ جب تک سپریم کورٹ کی ٹائمنگ ہوتی ہے اس وقت تک, اور یہ ہم نے انشاءاللہ تعالیٰ جاری رکھا. رات کو اسپتال منتقل کیا گیا خان صاحب کو, اس حوالے سے آپ کو اعتماد میں لیا گیا, کوئی انفارمیشن تھی آپ لوگوں کو کہ لایا جا رہا ہے؟ نہ پارٹی کو اعتماد میں لیا گیا تھا, نہ ان کی فیملی کو اعتماد میں لیا گیا تھا, اور نہ ان کے ذاتی ڈاکٹرز موجود ہیں. اور یہ جو ہیں ان کی دوسری دفعہ ہٹ درمی ہے, اور ہمیں پتہ نہیں ہے کہ یہ اس چیز سے کیا ثابت کرنا چاہ رہے ہیں اور حالات کو کس طرف لے کر جانا چاہ رہے ہیں, تو یہ ان کو ہی پتہ ہوگا. دیکھیں, ہم دنیا کو یہ دکھا رہے ہیں کہ پاکستان تحریک انصاف جب بھی احتجاج کی طرف جاتی ہے تو وہ اپنے تمام آئینی اور قانونی راستے اپناتی ہے, لیکن اس کے باوجود سنوائی نہیں ہوتی. اس کے باوجود جو ہے پاکستان تحریک انصاف کو دیوار سے لگایا جاتا ہے. اس کے باوجود بھی پاکستان تحریک انصاف کے ورکرز کو دوسرے درجے کا شہری سمجھا جاتا ہے, تو اس کے بعد ہی پاکستان تحریک انصاف احتجاج کی طرف جاتی ہے. تو اسی سلسلے میں انشاءاللہ اس دفعہ تیاری کر رہے ہیں, اور اس دفعہ پوری قوت سے احتجاج کریں گے. سر, جیسے علی گنڈا پور صاحب کہہ رہے ہیں کہ محسن نقوی صاحب نے بڑی کوشش کی, تو ابھی محسن نقوی صاحب کو کوشش کر رہے ہیں خان صاحب سے ملوانے کی, آپ لوگوں سے کوئی رابطہ کر رہے ہیں؟ نہیں, پارٹی سے شاید رابطہ ہو. میرا رابطہ وفاق کی جعلی حکومت سے اور ان سے صرف صوبے کے معاملات تک ہی ہوتا ہے. تھینک یو جی, تھینک یو. کوئی سمجھتا ہے پاکستان چل رہا ہے, نہیں چل رہا ہے پاکستان. ان کی جڑیں عوام میں نہیں ہیں. اگر عوام میں جڑیں ہوتی تو یہ کبھی خزاں نہ جاتے. صرف جہازیں چل رہی ہیں. اور جناب آپ جیسے انہوں نے کہہ دیا کہ اب آپ جہاز خریدیں, آپ اڑان کریں. ہم تو کہتے ہیں سیٹلائٹ مل جائے, آسمانوں پہ چلے جائیں. اس پاکستان کو خالی کریں. یہاں پر ایسے لوگ آنا چاہیے جو عوام کا دکھ درد محسوس کریں. ان کے عوام میں سے ہوں, نہ وہ ہوں جن کو پتہ ہی نہیں کہ عوام کا درد اور دکھ کیا ہوتا ہے. اس وقت پاکستان تباہی کی طرف جا رہا ہے, اور یہ جناب جہاز خرید رہے ہیں. شرم نہیں آتی ان کو؟ غربت دن بدن بڑھ رہی ہے, کسان چیخ رہا ہے, مزدور چیخ رہا ہے, صنعت کار چیخ رہا ہے, اور یہ عوام میں اڑنے کا سوچ رہے ہیں. علامہ صاحب کل آپ کو جہاز خرید سکتے ہیں, تو آپ کے پاس ایک ہیلی کاپٹر ہے, آپ بھی اپنے صوبے کا جو ہے وہ آپ کیوں نہیں خریدتے؟ دیکھیں, ہمارا جو ہیلی کاپٹر ہے وہ ریسکیو ایکٹیویٹی کرتے ہوئے گر گیا تھا, جس میں ہمارے کیپٹنز بھی شہید ہوئے تھے, پائلٹس بھی شہید ہوئے تھے. تو ہیلی کاپٹر تو صبح کے لیے انشاءاللہ تعالیٰ ہم خریدیں گے, لیکن اپنے ناشتوں کے لیے اور باہر جو ہے شاپنگز کے لیے, عیاشیوں کے لیے ہم کوئی بھی طیارہ نہیں خریدیں گے. اور میرے خیال میں پاکستان ایک مقروض ملک ہے, اور ہم ہر وقت جو ہیں IMF سے بھیک مانگنے کے لیے پہنچ جاتے ہیں کچ کو لٹا کر, اور اس طرح 11 ارب روپے کا اپنی عیاشیوں کے لیے طیارہ خریدنا سمجھ سے بالاتر ہے. اور جس سے خریدا گیا ہے وہ میرے خیال میں اسرائیلی کمپنی ہے, یہودی کمپنی ہے. تو ان کے بورڈ آف پیس میں بھی جو ہیں ان سے رابطے شافتے اور پھر جہاز خریدنا. تو میرے خیال میں یہ انہوں نے جو الزامات عمران خان صاحب پر جھوٹے لگائے تھے وہ ان پر سچ ہی ثابت ہو رہا ہے.